अस्सलाम वालेकुम, छा हाल आहे? उमेद आहे त ख़ैरियत सां हूंदो। मां आहियां तव्हांजो प्यारो सदाम हुसैन ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो चाचर्स व्लॉग। सो अॼु जो असांजो जेको व्लॉग आहे उहो स्टार्ट थिए थो साईं लालण साईं जी दरगाह खां, जंहिंजो सुजादा नशीन हिन वक़्तु साईं बिस्मिल्लाह और साईं हक़ानी शाह आहे। ऐं हीउ माशाअल्लाह ख़ूबसूरत व्यू असांजी दरगाह साईं लालण साईं जी दरगाह जो आहे। ऐं हीअ आहे ॿी दरगाह साईं वदण साईं जी दरगाह, जंहिंजो सुजादा नशीन हिन वक़्तु आहे साईं मेहदी शाह। हीअ बि व्यू माशाअल्लाह ख़ूबसूरत आहे। ऐं हीअ आहे उहो वणु जेको 100 साल पुराणो आहे ऐं असांजे ॻोठ बादर जी सूंहं बि आहे। हे साम्हूं जेको होटल तव्हां ॾिसी रहिया आहियो इहो होटल आहे मामा लाउती जो, असांजे ॻोठ जो फेमस होटल। ऐं हीअ आहे असांजे ॻोठ जी फेमस पर्सनैलिटी चाचो नज़ीरो घोड़ो, जेको अहिड़ी मींहं जी मौसम में चांहि चुस्की जो मज़ो वठी रहियो आहे। तो हाणे अॻिते था हलूं। हे साम्हूं जेका तव्हांखे हाणे मस्जिद नज़र रही आहे इहा मस्जिद आहे मस्जिद इमाम ज़माना। सो हीअ असांजो मिनी व्लॉग आहे। अगरि तव्हांखे पसंदि हुजे त यूट्यूब खे सब्सक्राइब लाइक कमेंट शेयर ज़रूरु कंदा। सो हीअ असांजो बॉइज़ गवर्नमेंट स्कूल आहे जेको असांजे ॻोठ जो फेमस स्कूल आहे। ऐं उन खां बाद में असां थोरो अॻिते था हलूं त उते असांजो अचे थो चाचो ठाके माड़ीतू, जेको साम्हूं तव्हांखे नज़र रहिया आहिनि जिते माण्हू वेठा आहिनि। इहो आहे चाचो ठाकर माड़ीचो जेको हॾनि जी स्पेशलिस्ट बि आहे। सो मिलंदासीं ॿिए व्लॉग में। ओके, थैंक यू।